আরে কোন মেলা না ঢাকেন দিয়ে আরে ইয়ার মেলা না দন্দা এই এই গান্দে না লাগে ডাল দিছে আরে ইয়ার গান্দে লানা না তুমি মানা কি আছে মে মিললো মে আজ কে মালুম তা অস্ট্রেলিয়া কইলো মানা কি আছে মে ভাই তুমি শুনে জানলে কি না রাজা অজয় এ লোক মজা কর রহা তো সামান না মানা কি আছে উসমে মত ডাল উসমে মত ডাল ও দিগাল अरे यार सही में शीशा गर गया इसको पैर में यार देखूं सच में अरे बाबू तो बाबू यार मां कसम मैं झूठ बोला था लगवा ये साफ लगेगा अरे भाई जो तुमको काहे के लिए सुना कर दिया यार मैं नहीं कौन दे ये लोग ढकाल दिया रे लगना बाबू उधर शीशा था मेरे को मालूम नहीं था अरे यार डेटर ले के देखो तो ज्यादा नहीं है कम है कम है।